मांगता भी दीवारा दाया साया में रुकी साया में औ तो भइल बा बहुत बेहाया साया में रुकी साया में रोजा ओही में करे अरजिया होते भोरे दोपहरी या सझिया ओकर खेला शुरू भइल बाटे अभी नया नया रोजा मांगता भी दीवारा दाया साया में रुकी साया में औ तो भइल बा बहुत बेहाया साया में रुकी साया में Mix by Freedom Recording Studio, Patna. रोज करे परेशान लगे ले जान पूरा देता वे ई पानी आई हो हम करी माई माई नहीं ओकरा बुझाई पूरा सिस्टम के देला हिलाई हो रोज करे परेशान लगे ले जान पूरा देता वे ई पानी आई हो हम करी माई माई नहीं ओकरा बुझाइल पूरा सिस्टम के देला हिलाई हो हम सुतल रहिले तया के खाली ओही में लागे झाके अब भर मुट्ठी में धरावे जैसे पाया में रोज मांगता वे दीवारा दाया साया में रुकी साया में औ तो भइल बा बहुत बेहाया साया में रुकी साया में सूरज सुशील जियल कोइलक मुश्किल देला ढोलिए कोई तो चुआई हो कैसे और अपन बताई तो देवेला दबाई दोनों दब के देले बाबूलाई हो का बताई सुन कुन दन सतीश गाले देले बामी से ई तो पलंग पदेला सोताई हो कैसे और अपन बताई तो देवेला दबाई दोनों दब के देले बाबूलाई हो नहीं सूझेला कौनो उपाया सुनी हमर विदेशी सैया खुआई के धरेला जैसे मिला नहीं बाया रोज मांगता भी दीवारा दाया साया में रुकी साया में तो भइल बा बहुत बेहाया